तो हाय गाइस सब देखिए हम अइले फ्रेंड के घरे घूरा तापे हम शाम के नहीं लिए ना तो हमरा जार लागल ग। देखो बाल हमर भींगले है ना सारा बाल हमर झड़ गल छै ये कथी करिए बताओ ना कोनो उपाय यहाँ सब यो क्या हमार घर वहाँ पर छै आई हमरा फ्रेंड के घर छै। देखिए ई दोनों भाई के ना दोनों भाई बहन के ना आपस में लड़े छै अहूँ सब ओने लड़े छी नहीं आओ ऐसा ही हो बचपन में ना भाई बहन ने पटरी न खाए हमहू सब खूब लड़ल छिए। कुछ कुछ ला पैसे ला तो मेले देखे ला तो खाई पीला गाँव ने झगड़ा कथी से चल ना बेटा चल ना मामी ना आले है ना आता ना केना की हन त मुने से हाथ उठा ना पागल तो जाए ना तोरा बते झगड़ा छूट जातो जाए ना छोरा हल्ला होई त एकरा माया लोगी एक दिन थोड़े झगड़ा करी ओरा सब के ओतने पेउसी बराबर करे वो छटका छड़ा तार बेहतर जा दे तू उछरा त अपने मने ओकरा घर वाले के मारे गाड़ी।